बोलो भोमिया जी महाराज की, बोलो बाबा रामदेव जी महाराज की, अजमल घर अवतार की। एक भजन बाबा रामदेव जी महाराज रो और भोमिया जी महाराज रे जागरण में रामदेव जी महाराज रो भजन होणो बहुत जरूरी है। क्यों के भोमिया जी महाराज रा गुरु महाराज है बाबा रामदेव जी महाराज। इण वास्ते एक आपने बाबा रामदेव जी महाराज री सायल सुणाऊं, बहुत ही पुराणी सायल है और इण सायल ने हरजी भाटी कथी और बाबा रामदेव जी महाराज रा अनंतों भजन कथियोड़ा है, जो जितनी भी पुराणी साइलों है, हरजी भाटी रे कथियोड़ी है। हालो रे हरजी देव रे, और मिलसी रामा पीर, दुखियां रा दुख दूर करे धणी, साजा करे शरीर। हरजी ने हर आय मिलिया, आडे मारग आई। अरे पूजण दीनो घोड़लो, बाबो दूध पीवा ने गाय। हरजी भाटी रामदेव जी महाराज री साइल कथी और हरजी भाटी बाबा रामदेव जी रा गुणगान करता, जमा जगावता, बाबा रामदेव जी महाराज रा परम भगत हा। और हरजी भाटी ने प्रथम बार बाबा रामदेव जी महाराज दर्शन देवे, कठे? पिंडदे री ढाणी में। हरजी भाटी पिंडदे री ढाणी रा हा। बहुत पुराने जमाने री बात है। हरजी भाटी छोटी छोटी बकरियां चरावता। गर्मी रो मौसम हो, तावड़ो तपियोड़ो, और आपणे पहली मारवाड़ में पाणी री बड़ी समस्या है। बाबा रामदेव जी महाराज घूमता घूमता हरजी भाटी रे पास में जान बोले, रे हरजी, प्यासे रो प्राण जावे, थोड़ो पाणी वे तो पिलावे। हरजी भाटी रे खाख में एक डीवड़ी घाल्योड़ी, बकरियां चरावता। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने पहचानिया कोनी और बोले, बाबा, आ मारवाड़ है, मारवाड़ में पाणी रा पीपिया पड़े, अठे कठे पाणी? हमें तो जगह जगह बहुत सुविधा होगी, ट्यूबवेलों, हैंडपंप, जगह जगह बेरा। पहली पाणी री बड़ी समस्या है। हरजी भाटी बोले, महाराज, अठे कठे पाणी? बे तो रामदेव जी महाराज अवतारी हा और हरजी भाटी ने ज्ञान करावण वास्ते आया। हरजी भाटी ने बोले, रे भाटी, झूठ क्यों बोले? थारे लारे वो सरोवर भर्योड़ो है, जा थारे कने डीवड़ी भरन ले आ। हरजी भाटी विचार कियो, महाराज रे कोई भोंग खायोड़ी है, कोई नशो ज्यादा कियोड़ो है, बात कोई, सरोवर तो बिल्कुल खाली पड़ियो। बरसात बरस्या ने कई बरस हुया है, पाणी आयो कठूं? हरजी भाटी बोले, बाबा, सरोवर में पाणी है ही कोनी। बोले, हरजी झूठ मत बोल, जा सरोवर भर्योड़ो है। हरजी भाटी ज्ञानी आदमी हा, विचार कियो, आ कोई महाराज है, कोई अवतारी हो सके। चालो, हरजी भाटी सरोवर में जावे, बाबा रामदेव जी महाराज रे कहणे हूँ। तो सरोवर बिल्कुल दूध रो टीपरो भरी ज्यों भरियो। हरजी भाटी ने ज्ञान हो, वाकई में कोई अवतारी है। हरजी भाटी डीवड़ी भर पाणी री बाबा रामदेव जी महाराज ने पाणी पिलाई। पाणी पीणे रे बाद में हरजी भाटी ने रामदेव जी महाराज बोले, हरजी, पाणी तो पिला दियो, हमें मने भूख लागी है और तू बकरियां चरावे, थारे बकरियों रो थोड़ो दूध पिला। हरजी भाटी बोले, महाराज, बकरियां सब कंवारी है, यांरो दूध आवे कोनी। बाबा रामदेव जी महाराज रे पास में एक खप्पर हो, बोले, ओ तू ले जा, बकरी रे नीचे मांड, ऑटोमेटिक भरी जाए। हरजी भाटी वो खप्पर नीचे मांडियो, ऑटोमेटिक दूध भरीज गो। बाबा रामदेव जी महाराज वो दूध पियो है बकरियों रो, थोड़ो सो लारे बचियो, वो खप्पर हरजी भाटी ने दे दियो, ले हरजी तू पी ले। हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज रे ऐंठोड़ो दूध पियो। हरजी भाटी ने तीन लोक रो चांदणो होगो, ज्ञान होगो। और रामदेव जी महाराज रा जिया जड़ तक हरजी भाटी बाबा रा भजन किया। बाबे री सायलों गाई, घर घर जमा जगावता, कपड़े रो घोड़ो बणायोड़ो और हरजी भाटी बाबे रे गुणगान करता, हर शहर गांव में जमा जगावता। बहुत पुराने जमाने री बात है, जोधपुर में मंडोर में हरजी भाटी जमो जगावण ने गया। अपने पुराने जमाने में है चांदी आळा रुपया चलता, ए कागदिया नोट हमें जोया, अक सही, बीजी सही, मूंडी उड़े माथे ला तनाट करता। हरजी भाटी जमो जगायो, तो हरजी भाटी रे जमे रे मांयने बाबा रामदेव जी रे कलश में 900 रुपया रोकड़। उण समय में बहुत पुराने जमाने री बात है, एक रात में 900 रुपया रोकड़ कलश रे मांयने आया। उण टाइम विजय सिंह जी रो राज हो दो दरबार में, जोधपुर किले माथे। हाकम हजारी वो देखी है रचना। हाकम हजारी विचार कियो, एक रात रे मांयने जोधपुर में जमो जगायो है और 900 रुपया रोकड़ कलश में आया, 2-4 दिन रियो तो पूरो जोधपुर लूट लेई। ओ कोई पाखंडी है। हाकम हजारी जान दरबार में फरियाद करी। विजय सिंह जी ने कह्यो कि एड़ो एक भाटी करन आयो है और बाबा रामदेव जी रा जमा जगावे, एक कपड़े रो घोड़ो लियोड़ो और जोधपुर ने ठग ठग न खावे है। मैं मारी निजर हूं देखियो, राते 900 रुपया रोकड़ आया कलश रे मांयने। महाराज, वो हफ्ते भर रियो तो पूरे जोधपुर में लूट लेई। देखो, पहली राजावां हा नी, राज दरबार पहली भक्तां री परीक्षा लिया करता। राजा ऑर्डर चलायो, जाओ भाटी ने पकड़ लियाओ, जेल में बंद कर दो। के भाई राजा जोगी अगनजल ज्यांरी उलटी रीत, अरे डरता रेवो परशुराम थोड़ी पाले प्रीत, यांरे कोई प्रीत नहीं हुया करे। ऑर्डर लगायो और हरजी भाटी ने जेल में लान बंद कर दिया। अठीने विजय सिंह जी पूछ्यो, घोड़ो केरो है? है तो कपड़े रो। किणो है? के बाबा रामदेव जी रो। विजय सिंह जी हरजी भाटी ने बोले, बाबो कुण है? बोले, बाबो कलयुगी अवतारी है। और बाबो भक्तों रा बेड़ा पार करे, आंधियों ने आंखियों देवे, कोढ़ियों रो कलंक झाड़े, बांझड़ियों ने पुत्र देवे, निर्धनियों ने माया देवे। हाचे मनूं बाबे री सेवना करे, बाबो भक्तों रो बेड़ो पार करे। ऐसो बाबो कलयुगी अवतारी है। विजय सिंह जी बोले, थने बाबे माथे भरोसो है? के पक्को, पक्को भरोसो है मने रामदेव जी महाराज रो। चीतड़े रो घोड़ो बणायो, घोड़ो किणो है? ओ चीतड़े रो मगर बाबा रामदेव जी महाराज रो है। विजय सिंह जी बोले, मैं थारे बाबा ने जद जाणूं अवतारी, और कपड़े रो घोड़ो घास खाई, जद मैं थारे बाबा ने जाणूं, नी तू पाखंडी है, फालतू में दुनिया ने ठग ठगन खावे। जेल में बंद कर दिया और हरजी भाटी जेल में बैठा बैठा बाबा रामदेव जी ने करुणा करन हाय लाइन लिखी, हे बाबा, मैं तो आपरो दास हूँ, आपरे नांव रा जमा जगाऊं और राजा म्हारे कनूं परचो मांगे। म्हारी लाज राखजो, म्हारे कने परचा कठे ही कोनी है। हरजी भाटी जेल में बैठा बैठा रामदेव जी महाराज ने करुणा करन साइल में लिखे। आप थको रे औरों ने किन धाम। किणरी रे पोळियों में करूं पुकार। आलस मोड़े उठो रे अजमाल रा। दया करे नी रामा समोमार। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। जियो बाप जी। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। दया करे नी रामा संभाले। आलस मोड़े उठो रे अजमाल रा। जियो बापजी। पर बिना पंख पंखेरू कयां उड़सी जे, जल बिना मच्छियों रो कोई है हवाले। पर बिना पंख पंखेरू कयां उड़सी जे। जल बिना मच्छियों रो कोई रे हवाले। आप थको रे औरों ने किने, हूँ रे दूजों ने किने धावो। किणरी रे पोळिया में करूं पुकारे। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। जियो पीर जी। हियाळिया चाल सिंहों रे वाणी चाले। सिंह पलटे अने कर दो स्याले। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। जियो बापजी। राजा विजय सिंह परचो मांगे, परचो नहीं हमें पिंड थोरे हाथ। राजा विजय सिंह परचो मांगे, परचो नहीं हमें पिंड थोरे हाथ। आप थको रे दूजों ने किने धाऊं रे, औरों ने क्यों धावां। किणरी रे पोळिया में करूं पुकारे। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। हरजी कटारी खावण लागा। थारे नाम पर तज दूं प्राण। यो रामदेव, ए हरजी कटारी हमें खावण लागा। ए थारे नाम पर तज दूं प्राण। ए आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। जियो बाप जी, हरि रे चरणों में भाटी हरजी बोले। बंधन छुड़ायो हरि शब्द री साले। बंधन छुड़ायो हरि शब्द री साले। आप थको रे औरों ने कीने धाऊं रे, दूजों ने क्यों धावां जी। किणरी रे पोळिया में करूं रे। आलस मोड़े उठो रे धणी रामदेव। अजमल घर अवतार की। भूमिया जी महाराज। भादूड़ा री बीज रो और चंदो करे प्रकाश। रामदेव बणे आवसूं, थोड़ो बीरा राखीजे विश्वास। अरे कलसी माही कला, हो नेजा रे माही नूर बापजी, कलस माही कला, हो नेजा रे माही नूर। अरे देवरा में ऊबो बाबो हाथी रो हजूर, जियो पीरा जियो रे। वाह, वाह। अरे कलश माही कला, ए नेजा रे माही नूर बापजी, कलश माही कला, नेजा रे माही नूर। ए देवरा में ऊबो बाबो हाथी रो हजूर, जियो पीरा जियो रे। वाह भाई वाह। अरे भाकर मसूरिया में, अरे गुसाई जी रो थान बापजी, भाकर मसूरिया में, ए गुसाई जी रो थान। अरे जातरू आवे वां बाबा घोड़ा री घमसाण, जियो पीरा जियो रे। अरे कलश माही कला, नेजा रे माही नूर बापजी, कलश माही कला, नेजा रे माही नूर। अरे देवरा में ऊबो बाबो हाथी रो हजूर। ए जियो पीरा, जियो पीरा, जियो रे। अरे पांच पीपळिया, ए पांचों ही पीर बापजी, पांच पीपळिया, ए पांचों ही पीरा, ए सौपण खेले बाई सुगणा रो बीरा, ए सौपण खेले बाई सुगणा रो बीरा, जियो पीरा जियो रे। अरे कळस माही कळा, ए नेजा रे माये नूर बापजी, कळस माही कळा, नेजा रे माही नूर। अरे देवरा में ऊभो बाबो हाथ रो हजूर, जियो पीरा, जियो पीरा, जियो रे। अरे राम सरवरिया री, ए डिगी डिगी पाळ बापजी, राम ने सरवरिया री, ए डिगी डिगी पाळ, ए जातरू आवे वो बाबा नेजा वाळी डोर, ए जातरू आवे वो बाबा नेजा वाळी डोर, ए जियो पीरा जियो रे। अरे राम रे सरवरिया में, ए बिरिंगा बोले मोर बापजी, राम ने सरवरिया पे, अरे मीठा बोले मोर। अरे जातरू आवे वो बाबा नेजा वाळी डोर, ए जियो पीरा जियो रे। अरे कळस माही कळा, ओ नेजा रे माये नूर बापजी, कळस माही कळा, नेजा रे माही नूर। अरे देवरा में ऊभो बाबो हाथ रो हजूर, ए जियो पीरा जियो रे। अरे लुम्बड़िया नाळेर चाढूं, ए पावड़िया री नाळ बापजी, लुम्बड़िया नाळेर चाढूं, ए पावड़िया री नाळ। अरे दोय कर जोड़ बोले मानो मेघवाळ, दोय कर जोड़ बोले मानो मेघवाळ, ए जियो पीरा जियो रे। ओ कळस माही कळा, ओ नेजा रे माये नूर बापजी, कळस माही कळा, नेजा रे माही नूर। अरे देवरा में ऊभो बाबो हाथ रो हजूर, ए जियो पीरा जियो रे। बोलो जमल घर अवतार की, बोलो भोमिया भोपाल।